छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र कल संपन्न हो गिस। 5 फरवरी के शुरू होए ए सत्र ह 28 फरवरी के संपन्न होइस। ए दौरान कुल 16 बैठक होइस, जेमा कि 2694 प्रश्न प्राप्त होए रहिस हे। करीब 103 घंटा 13 मिनट के चर्चा होइस। उहें, 411 ध्यानाकर्षण सूचना घलो सदन म रखे गिस, जेकर जवाब मंत्री मन डहार ले दे गिस। आखिरी दिन भी 106 ध्यानाकर्षण सूचना लगे रहिस हे। ये भी विधानसभा के एक नवा रिकॉर्ड कहे जाथे। ये सत्र के दौरान विधानसभा अध्यक्ष के रूप में डॉक्टर रमन सिंह के अनुभव और नेता प्रतिपक्ष के रूप में डॉक्टर चरणदास महंत के अनुभव के संगे संग वरिष्ठ सांसद होए के नाते मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अनुभव भी सत्र में लगातार देखे बर मिलिस। सत्र में गंभीर चर्चा होइस। उहें, राज्य के महत्व से जुड़े कतकोन विषय ऊपर पक्ष विपक्ष के बीच तकरार और बहस भी देखे बर मिलिस। ये सब हिसाब से ये सत्र ह काफी सार्थक रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।